हेलो गाइज, हमिन आइज चापफुल तोरेक जात ही। तो हमिन जोन रास्ता जाइना वो रास्ता गिरजाघर पड़ायला और वह रास्ता थोड़े कौन पक्का रास्ता है और वह रास्ता हमिन जाइना और आगे जाए के हमिन के नदी मिलेला और वो नदी बहुत सुंदर है। छुआ मन से जाती हमिन और जाए के आगे गेलान छोड़ के गेलान हमिन के यहाँ कर तुमने नदी देख सकला, कितना सुंदर है हमके नदी, जगह मन भी कितना सुंदर है। लली हमिन यह नदी आविना लुगा मन धोए के ले नहाए के ले यह नदी आविना और एखान तो हम जाती चाफुल नी पुईगी पुगप से जकर वीडियो में देखा बुझे। ठीक है फ्रेंड मन।